बिलासपुर म सियान महिला ला बंधक बना के लाखों के लूट। ग्रीन पार्क म तीन लुटेरा मन दिहिन लूट के घटना ला अंजाम। सियान महिला से मारपीट कर सोना चांदी के जेवर के संग लाखों के लूट। पुलिस लुटेरा मन के तलाश म जुटिस। राजधानी म युवक प्यार के आड़ म महीनों बनाइस शारीरिक संबंध, फेर अश्लील वीडियो वायरल करे के धमकी दे नाबालिग से वसूलिस 7 लाख रुपया। नाबालिग के शिकायत म पुलिस आरोपी नवीन विधानी ला करिस गिरफ्तार। मंत्री रविंद्र चौबे ह मीडिया ले मुखातिब हो बीजेपी ला घेरत हुए कहिस के हमार राम अउ बीजेपी के राम म जमीन आसमान के हे अंतर। बीजेपी के राम वोट के राम हे, चंदा बर नोट के राम हे, दंगा बर चोट के राम हे। हमर राम सबरी के हे राम, माता कौशल्या के हे राम। भूपेश सरकार के 2 बछर पूरा होए म पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह ह कांग्रेस सरकार ल घेरत हुए कहिस के कांग्रेस के सरकार पाछू 2 बछर म नइ कर पाइस कोनो काम, जनता ह ठगाए कस करत हे महसूस। 2 साल पूरे हुए और जश्न मनाया जा रहा है, मगर जिनके लिए इस सरकार ने बड़े-बड़े वादे किए थे, जिसकी बात कह रहे हैं, वो किसान, वो मजदूर, वो युवा, वो महिला अपने आप को ठगा सा महसूस कर रहे हैं। वो सारे वादे 2 साल के अंदर जितना विश्वास प्रकट किया था, वो सारे वादे झूठे निकले। और आज मैं कह सकता हूँ कि जवान से लेकर किसान तक और मजदूर से लेकर महिला और वृद्ध तक अपने आप को ठगा सा महसूस कर रहे हैं। पाछू दिन मौसम खराब होए के बीच भी प्रदेश म होवत हे बम्पर धान खरीदी। अब तक 6.5 लाख किसान ले लगभग 23 लाख मीट्रिक टन धान के हो चुके हे खरीदी। अब पुराना जूट के बारदाना म घलो खरीदे जाही धान। धान खरीदी म होवत बारदाना के कमी ल देखत हुए सरकार लिहिस निर्णय, आदेश होइस जारी। अपन नौ सूत्री मांग ल लेके पटवारी संघ के हड़ताल आज भी हे जारी। प्रदर्शनकारी पटवारी मन के कहना हे के जब तक उनकर मांग नहीं होही पूरा, हड़ताल रही जारी। प्रदेश म धान खरीदी शुरू होए के बाद पड़ोसी राज्य के कोचिया मन हो गए हे सक्रिय। अब तक प्रदेश भर म स्थानीय अउ अंतर्राज्यीय कोचिया मन के खिलाफ 160 मामला, कब्जा ले करीब 10,000 क्विंटल धान अउ 35 वाहन करे गए हे जब्त।